পেলাই আজি আমি ইপিপিএল দলটো পুনৰবাৰৰ কাৰণে ত্যাগ কৰি পেলাই বিপিএফত যোগদান কৰিছো। আমি দেখিলো বিভিন্ন জায়গাত এতিয়া এটা ধুমুহা আহি গৈছে, যতে নাযাও কিয় জয়নিং জয়নিং জয়নিং। আৰু জয়নিংটো কি, ইপিপিএলৰ পৰা বিপিএফলৈ যাব, ইপিপিএলৰ পৰা বিপিএফ যাব, কন্টিনিউয়াস প্ৰগ্ৰাম চলি আছে। আমি দেখি আছো, আমি দেখা নাই যে বিপিএফৰ পৰা ইপিপিএলৈ যোৱাটো আমি দেখা নাই। আমি দেখিছো কেৱল ইপিপিএলৰ পৰা বিপিএফ ফালেহে ঢাল মাৰি আছে, খাপ খাই আছে বা গৈ আছে। म विनोद शर्मा, मेरो घर पाटाबारी। पहिला 2005 देखि नै हाम्रो गार्जियन जेम्स बसुमतारी सरसँग हातेमालो गर्दै हुर्किँदै ठुलो हुँदै पछि गएर 2020 को इलेक्सनमा पनि उहाँसँगै बसेर हामीले उहाँलाई निर्वाचित गरेका थियौं। 2020 मा 2020 को हामी निर्वाचित भएपछि पब्लिक म्यान्डेट त बिपिएफसँग गएको थियो, 17वटा सिट पाएको थियो। तर केही कारणवश त्यतिखेरको हावाले गर्दा, त्यतिखेरको समय, त्यतिखेरको कन्डिसनले गर्दा इपिपिएल र बिजेपी मिलेर एनडीए सरकार गठन भएको थियो 2020 मा। त्यसदेखि पछि हामी बिपिएफमा बसेर काम गर्दै गरेका धेरै कर्मकर्ताहरूले नयाँ एउटा सामले, नयाँ एउटा टिमले सोचेका थियौं बीटीसीमा एउटा आमूल परिवर्तन आयो। धेरै सालपछि फेरि बिपिएफलाई छोडेर इपिपिएल एउटा नयाँ सरकार गठन गर्यो भने पक्कै पनि यो सरकारको केही सोच, केही विचार, केही लक्ष्यहरू सही हुनपर्छ, ठीक हुनपर्छ। अब यसलाई हामीले हातेमालो गर्यौं भने अगाडि बढ्न सकिन्छ भन्ने सोच राखेर हामीले धेरै जसोले इपिपिएलमा अंशग्रहण गरेका थियौं। 2005 निफ्राय जानानै 2020 सिम कन्टिन्यू खामानिको मावै थादोंमोन। 2020 आव जेब्ला बीटीसी इलेक्सन जादों बे समाव जों पब्लिक म्यान्डेट 17 समष्टि जों देरहादों। नाथाय माखासे कन्डिसननि थाखाय बे समाव बिटिआरआव एनडीए सरकार हिसाबै इपिपिएल जों बीजेपी गभर्नमेन्ट दादोंमोन। बे समाव जोंबो बिपिएफआव खामानि मावग्रा गोबां सोद्रोमाफोरा मोनसे परिवर्तन जादों हिसाबै जोंबो परिवर्तन खालामि बे सरकाराव जों हाबदोंमोन। इपिपिएल हिसाबै जों खामानि मावनो लुबैदोंमोन, हामीले काम गरेका थियौं। जब काम गर्दै गर्दै हामीले देख्यौं 2025 देखि 2020 देखि 25 को बीचमा जुन 5 वर्ष एउटा कार्यकालमा हामीले सोचेका थियौं प्रमोद बोडोको नेतृत्वमा जब यो सरकार आयो भने यो सरकार कमसेकम पनि 20 वर्ष 25 वर्ष रहन्छ, पब्लिकको लागि काम गर्छ, समाजको लागि काम गर्छ भन्ने हामीले सोच राखेर अगाडि बढेका थियौं। तर गर्दै भन्दै लाँदा के भयो भने भर्खरै जुन एउटा बीटीसी इलेक्सन पार भएर गयो, यो बीटीसी इलेक्सनमा के देखियो भन्दा एकदमै उदालगुडी भैरवकुण्डदेखि लिएर हाम्रो सुनकोटसम्मको एउटा जुन हावा आयो, अचम्म लाग्दो यस्तो हावा आयो। पब्लिकको यस्तो एउटा जनसमुद्र यसरी खनियो बिपिएफ माथि यति धेरै आशीर्वाद आयो। 21 वटामा सरकार हुनुपर्ने 28 वटासम्म जितेर ल्यायो। सोच्दै नसोचेको अपरिकल्पनीय एउटा दृश्य हामीले देख्न पायौं। यो यथार्थ कुरा हो, यो साँचो कुरा हो, यो साँचो कुरा हो। सरकार गठन गर्न 21 वटा चाहिन्थ्यो भने 28 वटा ल्याउन सफल हुनुभयो। त्यसमा हामीले के बुझ्यौं भने इपिपिएलमा बसेका हामी कर्मकर्ताले के बुझ्यौं भने जनताले कसलाई चाहेको छ, पब्लिकले कसलाई माग्दैछ, राज्यले कसलाई खोज्दैछ। जब 5 वर्ष परिवर्तन भए पछाडि फेरि पहिलाकै यदि सरकार यदि पब्लिकले चाहन्छ भने पक्कै पनि केही न केही त अर्थ छ, केही न केही त कारण छ, केही न केही त रिजन छ। त्यही भएर त फेरि पनि म्यान्डेट आयो बिपिएफ माथि, फेरि पनि जनसमुद्र गनियो, फेरि पनि जनसमर्थन आयो अनि बिपिएफले सरकार ल्यायो। यो जब विमर्श हाम्रो बुद्धिजीवीहरुमा माहौलमा एउटा क्रिएट भयो, फेरि सिजन अब यो सुरु भयो। अब 6 महिना पछि नै फेरि आउने एमएलए इलेक्सन अब त छेउमै छ। यो अप्रिल महिनाको 9 तारिख हुने इलेक्सन। यो विषय लिएर धेरै कुचकावाजहरू चले, धेरै कुराकानीहरू भए। सबैको कुराहरू, सबैको सोचहरू कसरी परिवर्तन भयो भने बिटिआरमा बसोबास गर्ने 26 वटा जनगोष्ठी र 35 लाख जनसाधारणले चाहेको यदि बिपिएफ सरकार हो भने अब हामी पनि बिपिएफकै नेतृत्वमा बसेर बिपिएफलाई नेतृत्व दिने हाम्रा बिपिएफ प्रधान बीटीसीका चिफ हाग्रमा मैलाजीको हातलाई हामीले सशक्तिकरण गर्नुपर्छ। हामी निसीमा बसोबास गर्ने हाम्रा निसीमाका गार्जियन सम्माननीय जेम्स बसुमतारीजीको हातलाई शक्तिशाली गर्नुपर्छ भन्ने सोच, परिकल्पना अनि विचार राखेर हामीले फेरि इपिपिएललाई त्याग गरेर बिपिएफमा प्रवेश गर्यौं। यो यथार्थ कुरा हो, यो यथार्थ कुरा हो। हामी देखिछु जे बिपिएफ दलले যেতিয়া नेतृत्व আকললে নেতৃত্ব লোৱাৰ পিছত যোৱা 5টা মাহত বিপিএফে যিখিনি কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ল, সমাজত গৈ পেলাই ৰাইজৰ ওচৰত গৈ পেলাই তেখেতসকল হুক দুখ বুজিবলৈ যিখিনি যত্ন কৰিলে, যিখিনি চেষ্টা কৰিলে, তাকে চাই পেলাই আজিৰ তাৰিখত আমাৰ জনসাধাৰণবিলাকে বিপিএফৰ দলৰ ওচৰত আকৃষ্ট হৈ গ'ল। আমি দেখিলো বিভিন্ন জায়গাত এতিয়া এটা ধুমুহা আহি গৈছে, যতে নাযাও কিয়
জইনিং আৰু জইনিংটো কি ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফলৈ যাব ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফ যাব কন্টিনিউয়াস প্ৰগ্ৰাম চলি আছে আমি দেখি আছো আমি দেখা নাই যে বিপিএফৰ পৰা ইউপিপিএলৈ যোৱাটো আমি দেখা নাই আমি দেখিছো কেৱল ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফ ফালেহে ঢাল মাৰি আছে খাপ খাই আছে বা গই আছে यो अवस्था हामीले देख्यौँ बिटिआरमा मैले यहाँ मात्रै भन्न खोजिन 40 वटा समष्टिमा एउटा यस्तो लहर आयो यस्तो एउटा बतर आयो अहिले 15 जना एमएलए हाम्रो बीटीसी भित्र खेल्नु हुँदैछ एनडी हिसाबले त्यसमा 11 जना हाम्रो बीपीएफ को पक्षबाट हो भने 4 जना बीजेपी को पक्षबाट हो तर हामीले देख्यौँ 15 जनामा 15 जनै जितेर जाने जुन एउटा वातावरणको सृजना गर्नुभयो त्यसैले म त बीटीसी मा बसोबास गर्ने जम्मै जनसाधारणले एकै मुष्टमा आजको यस सभामार्फत म धन्यवाद ज्ञापन गर्न चाहन्छु उहाँहरुको सोच सही छ उहाँहरुको विचार सही छ यो विचारलाई हामी पनि सम्मान जनाउँछौं हामीले कस्तो साथ दिनुपर्छ जसले राम्रो गर्छ हामीले कस्तो साथ दिनुपर्छ जसको सोचै राम्रो हुन्छ हामीले कसलाई साथ दिनुपर्छ जसले सधैँको लागि राम्रो सोच्छ उहाँले 5 वटा ग्यारेन्टीको कुराहरु गर्नु भएको छ एकैछिनपछि हाम्रो एमसीएल को मुखबाट सुनिन्छ डाक्टर संग्राम ब्रह्मजीको मुखबाट धेरै कुराहरु सुनिन्छ मैले धेरै कुराहरु लम्ब्याउन चाहिन त कोठा हल एखिने जिटु परिवेश আজি तारिखত আমি দেখিছো দেখাৰ পিছত হয় হসাকে আমি সকলে আকৃষ্ট হৈছো যে হাগ্রামা মহিলা দেৱৰ নেতৃত্বত বিটিআৰত বসবাস কৰা 26 টা জনগোষ্ঠী 35 লাখ জনসাধাৰণে जिटु বিচাৰিছে যে তেখেতৰ নেতৃত্বটো আকৌ ঘূৰি আহিব লাগিব তেখেতৰ নেতৃত্বত 15 টা এমএলএ ইয়াৰ পৰা জিকি অসমৰ ফালে এটা চৰকাৰ গঠন কৰিব লাগিব এই চৰকাৰৰ জৰিয়তে যাতে আমাৰ জনসাধাৰণৰ অভাৱ অভিযোগ বিলাক আমি লাহে লাহেকৈ নাইকিয়া কৰিব লাগিব বিভিন্ন সমস্যা বিলাক আছে ৰাস্তা ঘাটৰ পৰা আৰম্ভ কৰি ঘৰ নিৰ্মাণৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন সমস্যা বিলাক আছে এই সমস্যাবিলাক যদি আমি দূৰ কৰিব লাগিব এই সমস্যাৰ পৰা যদি আমি আঁতৰি যাব লাগিব তেনেহলে নিশ্চিতভাৱে আজি তাৰিখত হাগ্ৰামা মহিলাৰ হাত আৰু সন্মানে আমাৰ নেতা জেমছ চৌধুৰীৰ হাতটো একেবাৰে সশক্তিকৰণ কৰাটো বা শক্তিশালী কৰাটো একেবাৰে প্ৰয়োজন হৈ গৈছে এইখিনি কথা আমি ভোট কৰিছো এইখিনি ভোট কৰি পেলাই আজি আমি ইপিপিএল দলটো পুনৰবাৰৰ কাৰণে ত্যাগ কৰি পেলাই বিপিএফত যোগদান কৰিছো এটা কথা মই আপোনালোকৰ ওচৰত কৈ মই নিজে হুকি হম নিসীমাত আমাৰ 2005 চনৰ পৰা জেমছ চৌধুৰী দেৱৰ যিটো নেতৃত্ব তেখেতে যিটো গাৰ্জেন ৰোল প্লে কৰিছে সঁচাকৈ একেবাৰে প্ৰশংসনীয় আছে তো আজি তাৰিখলৈকে তেখেতে 20 বছৰ 25 বছৰ কাৰ্যকাল যি হিচাপে তেখেতে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লৈ গৈছে আমাৰ নিসীমা 10টা জাতি জনগোষ্ঠী আছে 10টা ধৰণৰ ভাষা আছে 10টা জাতি জনগোষ্ঠীক একেবাৰে লৈ পেলাই একেলগতে লৈ পেলাই সম অধিকাৰ সম মৰ্যাদা দিয়াটো ইমান সহজ কথা নহয় ইমান সৰল কথা নহয় তেখেতৰ যিটো তীক্ষ্ণ বুদ্ধিমান তেখেতৰ যিটো উদাৰ এটা যিটো মন সকলোকে লৈ পেলাই কাম কৰিব পৰা যিটো কেপাসিটি তাকে চাই পেলাই মই বিশেষভাৱে আকৃষ্ট হৈছো আৰু আজিৰ সভাৰ জৰিয়তে আমাৰ সন্মানীয় জেমছ চৌধুৰী দেৱক মই আন্তৰিকতাৰে ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছো তো হদহেকত আপোনালোকে আজি যিটো সিদ্ধান্ত ললে আপোনালোকে যে ইপিপিএল বা বিভিন্ন দলত থাকি পেলাই কাম কৰি আছিল আপোনালোকে সেই দলটো ত্যাগ কৰি পেলাই বিপিএফৰ নীতি আৰু আদৰ্শটো ভাল পাই আজি যে যোগদান কৰিবলৈ আপোনালোকে আহিছে আপোনালোকক মই এটাই কথা ক'ব পাৰো আপোনালোকে সঠিক সময়ত সঠিক সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে আপোনালোকে तपाईहरुले उचित समयमा उचित सिद्धान्त लिनुभयो आज इपिपिएललाई छोडेर बिपिएफमा आउनु भनेको हाम्रो समाज निर्माण गर्नु हो हामीले घर सजाउनु हो हाम्रो गाउँ ठीक पार्नु हो हामीले आफ्नो जग्गालाई सम्हाल्नु हो हाम्रा छोराछोरीलाई उचित जग्गामा हामीले पढाउन सक्ने एउटा वातावरणको सृजना गर्नु हो छोराछोरीको भविष्य निर्माण गर्नु हो भने आजको तारिखमा बिपिएफ नै मात्र सर्वश्रेष्ठ राजनीतिक दल हो यो कुरामा कुनै पनि दुविधा छैन त्यसैले तपाईहरु जम्मैलाई मैले अनुरोध गरे जम्मैलाई आह्वान गरे तपाईहरुको सोच तपाईहरुको विचारलाई मैले सम्मान गरे आज जो यहाँ योगदान कार्यसूचीमा आउनु भएको छ जसले बिपिएफ को माला लगाएर आजदेखि बिपिएफ को भएर समाजको सेवा गर्छु भन्ने मनसा लिएर आउनु भएको छ तपाईहरुलाई मेरो पक्षबाट आन्तरिक निवेदन रह्यो आन्तरिक धन्यवाद रह्यो तपाईहरुलाई कृतज्ञता ज्ञापन गरे आउँदा दिनहरुमा तपाईहरुसँग मेरो बार भेट भइरहन्छ तपाईहरुको आशीर्वादको कामना गर्दै हडौ हेकत সমাগত যেটো নির্বাচন এপ্রিল মাহৰ 9 তাৰিখ অনুষ্ঠিত হ'বলৈ গৈ আছে আমাৰ শ্ৰদ্ধাৰ মনোনীত প্ৰাৰ্থী পানীৰাম ব্ৰহ্ম তেখেত বিপিএফ দলৰ প্ৰাৰ্থী হয় তেখেতক বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰে আপোনালোকে ইয়াৰ পৰা পঠাই দিব আপোনালোকে আশীৰ্বাদ দিব বুলি কামনা কৰি পেলাই মোৰ ছুটি কথাটি এইখিনিতে সমাপন কৰিছো ধন্যবাদ